मैं सभी भारतवासियों को जय हिंद जय भारत करता हूं और आप लोगों तक एक कजरी भेज रहा हूं जो कोरोना पे है। भारत में विमान लड़ाकू राफेल हो गयल, अब चीन पाकिस्तान से बड़ा मेल हो गयल। आयल कोरोना चीन से जब हिंदुस्तान में, तो सरकार का सिस्टम है सारा फेल हो गयल। आयल चीन से कोरोना महामारी बा फैलत बीमारी बाना। आयल चीन से कोरोना आयल चीन से डाले अमेरिका दबाव, चीनी के बढ़त भाव। अपने गलती के ना लेत जिम्मेदारी बा फैलत बीमारी बाना। अपने गलती के ना लेत जिम्मेदारी बा फैलत बीमारी बा। अपने गलती के ना लेत जिम्मेदारी बा। गईल चौकीदार तब 20 फौजी गईल मार। चीन गईल चौकीदार 20 फौजी गईल मार। 20 फौजी अरे 20 फौजी गईल मार। कवन जरूरत जोड़े कर रिश्तेदारी बा फैलत बीमारी बा। कवन जरूरत जोड़े कर कैले कोरोना कुल नाश, तरुकल देश के विकास। अरे सारा काम बंद बढ़त बेरोजगारी बा फैलत बीमारी बा। सारा कितने गईल नाही घर।
अरे चाहे बाप मरल चाहे महतारी बा फैलत बीमारी बा चाहे बाप मरल चाहे महतारी बा अब तक बनल ना दवाई त लाखों गईल ठिकाई अब तक बनल ना दवाई त लाखों गईल ठिकाई परेशान धन बटोरे में अधिकारी बा फैलत बीमारी बा परेशान धन बटोरे में अधिकारी बा लूट हत्या बलात्कार अपहरण भ्रष्टाचार लूट हत्या बलात्कार त अपहरण भ्रष्टाचार पुलिस पब्लिक में होत मारा मारी बा फैलत बीमारी बा पुलिस पब्लिक में होत मारा मारी बा फैलत बीमारी बा पुलिस पब्लिक में होत मारा मारी बा बाबा राम राज त पढ़ा घर में नमाज आए गैल राम राज पढ़ा घर में नमाज अरे पढ़ा घर में नमाज पूजा पाठ बंद मंदिर के केवारी बा फैलत बीमारी बा पूजा पाठ बंद मंदिर के केवारी बा फैलत बीमारी बा पूजा पाठ बंद मंदिर के केवारी बा फैलत बीमारी बा देवता 33 करोड़ हमारा भारत दहल छोड़ हमारा भारत दहल हमारा भारत दहल देवता 33 करोड़ हमारा भारत
मोर चढ़त चढ़ावा ना झंखत पुजारी बा फैलत बीमारी बा चढ़त चढ़ावा ना रहबाना 2 मीटर दूर त पुलिस पीटी जरूर रहबाना 2 मीटर दूर त पुलिस पीटी जरूर बस और टेम्पू में अड़सल सवारी बा फैलत बीमारी बा बस और टेम्पू में अड़सल सवारी बा फैलत बीमारी बा बस और टेम्पू में अड़सल सवारी बा फैलत बीमारी बा कोरोना से थपथपा अमिताभ बच्चन अमित शाह कोरोना से सब तबाह अमिताभ बच्चन अमित शाह आओ करे होई ना जे बाल ब्रह्मचारी बा फैलत बीमारी बा करे होई ना जे बाल अब इस कजरी का आखिरी बंद है, आप लोग पूरी कजरी के माने समझिएगा। सीमा पे बढ़े तनाव जब जब आवाला चुनाव, जब जब आवाला चुनाव, जब जब आवाला चुनाव, जब जब आवाला चुनाव, जब जब आवाला चुनाव। सीमा पे बढ़े तनाव जब जब आवाला चुनाव, जब जब आवाला चुनाव, जब जब आवाला चुनाव, जब जब आवाला चुनाव, जब जब आवाला चुनाव। अरे जब जब आवाला चुनाव, भरम में गुलाब जनता बेचारी बा फैलत बीमारी बा। भरम में गुलाब जनता बेचारी बा फैलत बीमारी बा। भरम में गुलाब जनता बेचारी बा फैलत बीमारी बा। भरम में गुलाब जनता बेचारी बा फैलत बीमारी बा। भरम में गुलाब जनता बेचारी बा फैलत बीमारी बा। आयल चीन से कोरोना महामारी बा फैलत बीमारी बा।